यं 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 यक्षरूपं दशदिशिविदितं भूमिकम्पायमानम् सं संहारमूर्तिं शिरमुकुटजटाशेखरं चन्द्रबिम्बम् दं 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 दीर्घकेशं त्रिकुटनकमुखं दोर्ध्वरेखाकपालम् पं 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 पापनाशं प्रणवत सततं भैरवं क्षेत्रपालम् तत्पुरुषायं रं रक्तवर्णं कटिकटितटनं दीष्टदंष्ट्राधरालम् धं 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 घोषघोषं घनघनघटितं गर्जरं घोरनाथं कं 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 कालपाशं धुकधुकधुकितं ज्वालितं कामदाहं तं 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 दिव्यदेहं प्रणवत सततं भैरवं क्षेत्रपालं तत्पुरुषायं ललललितं दीर्घजिह्वाकरालं धुम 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 धूम्रवर्णं स्फुटविकटमुखं भास्करं भीमरूपम् rum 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 bhandamalam bhavitamaniyatam tapranetrang karalam nam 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 nagnabhujam pranamata satatam bhairavam kshetrapalam tatturujayam vayadekam satajana satajam brahmadaram parantam kham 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 khadgahastam tribhuvana nilayam bhaskaram bhimarupam chan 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 salilva jala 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 jalitaajjalitam bhovichakram मम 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 मायरूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं जं शङ्खहस्तं शशिकरधवलं मोक्षकं पूर्णतेजं मम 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 महात्मं कुलमकुलकुलं मन्द्रगुप्तं सुनित्यं यं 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 भूतनादं किलिकिलिकिलितं बालकेलिप्रधानम् अं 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 अन्तरिक्षं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं तन्मुरुषं खं खं खड्गभेदं विषममृतनयं कालकालं करालं क्षं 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 क्षिप्रवेगं दह दह दहनं दन्तकं दीप्यमानम् तत्पुरुषं हौं हौं कारनादं प्रकटितगहनं गर्जितैर्भूमिकम्बम् वं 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 बाललीलं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं सिद्धियोगं सलगुणमुखं देवदेवं प्रसन्नम् अं वं वं पद्मनाभं हरिहरमयनं चन्द्रसूर्याग्नेत्रम् ऐं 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 ऐश्वर्यनाथं सततभयहरं पूर्वदेवस्वरूपम् रौं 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 रौद्ररूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं हौ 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 हौदयानं हसितगहलं मुक्तयोगाट्टहासम् दं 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 नेत्ररूपं शिरमुकुटजटाभगवाग्रहस्तं तं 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 लङ्कारनादं त्रिशतलङ्कापगर्भापहारम् भ्रुं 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 भूतनादं प्रणवत सततं भैरवं क्षेत्रपालं कामयुक्तं प्रकटनियतं भैरवस्याष्टकञ्जो निर्विघ्नं दुःखनाशं सुरभयहरणं नागिनी सागिनीनाम् तस्येद्दिव्याकृतरबाहुतवः सलिले राज्यसंसदशून्यो सर्वानश्यन्ति दूरं विमल इति कृशं चिन्तनात् सर्वसिद्धिम्